नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः। ज्वजलपा, अले सकसितं लसकुस यानाच्वना थौंया ज्याझ्वलय्। जि तेज नारायण महर्जन। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया कोरोना सचेतना कवःपाखें फेसबुक माध्यमं प्रत्यक्ष प्रसारण याना वयाच्वंगु सचेतना ज्याझ्वः थौं 26गू ब्व अर्थात् 26औं भागय् थ्यंगु दु। नेपालय् नं कोरोना संक्रमण न्यना वये धुंकाः दबूपाखें कोरोना भाइरसयात कयाः जनमानसयात सचेत यायेगु लिसें कोरोना महामारीया कारणं झीगु जनजीवनय् लाःगु प्रभावयात कयाः थीथी व्यक्तित्वपिन्के खँल्हाबल्हा न्ह्याका वयाच्वनागु खः। थ्व हे झ्वलय् थौं स्वनिगःया नगर क्षेत्रय् आः कोरोना संक्रमणया अवस्था गथे जुयाच्वंगु दु, कोरोना स्कुलय् शिक्षा लानाच्वंगु प्रभाव व स्कुल चाय्केगु सवालय् खँल्हाबल्हा यायेत्यनागु दु। थौंया खँल्हाबल्हाया निंतिं स्वनिगःया स्वंगू जिल्लाया थीथी नगरपालिकाया मेयरपिनि मंकाः संगठन, उपत्यका नगरपालिका फोरमया सचिव व मध्यपुर थिमि नगरपालिकाया मेयर भाजु मदन सुन्दर श्रेष्ठयात ज्याझ्वलय् ब्वना तयागु दु। झासँ लसकुस याये मेयर साहब श्रेष्ठजुयात। मेयर साहब, लसकुस दु। हजुर, ज्वजलपा, हजुर, नमस्कार। लसकुस दु ज्यू ज्याझ्वलय्। हजुर, मेयर साहब, सुभाय्। झी आः थौं ज्याझ्वलय् वना छ्वये। दकलय् न्हापां चाहिँ झी मेयर साहबयात छगू न्ह्यसः खः। थ्व थिमि नगरपालिका लागाय् कोरोना संक्रमणया अवस्था आः गथे जुयाच्वंगु दु, व छकः निं न्हापां जानकारी बियादी ला थें। आः ला थ्व झी स्वनिगः चाहिँ देय्‌या दकलय् हटस्पट थें जुयाच्वंगु जुल धाःसा, अले व हटस्पटय् नं झी मध्यपुर थिमि नगरपालिका व जनसंख्याया आधारय् चाहिँ झन हटस्पट लानाच्वंगु दु का। आः थुकिं झीयो मध्यपुर थिमि नगरपालिका क्षेत्रफलय् चाहिँ चिधंगु नगरपालिका, भक्तपुर चाहिँ दकलय् चिधंगु जुल, ख्वप स्वयाः चाहिँ छगू जक तःधंगु। लगभग 11.47, लगभग 11.5 स्क्वायर वर्ग किलोमिटर जक दु। आः व चाहिँ लगभग चाहिँ 3.5 किलोमिटर बाई 3.5 किलोमिटर जुल कि चाहिँ सिधः का नगरपालिका। अले अन जनसंख्या चाहिँ लगभग 1,30,000 या हाराहारी दुसा, उलि आधारय् चाहिँ अनुपातय् आःतकया संक्रमित, थौंतकया संक्रमित स्वयेबलय् 2985 जुइ धुंकल का। 2985 जना दये धुंकल। अले उलिले चाहिँ, हजुर? सक्रिय संक्रमित चाहिँ सक्रिय संक्रमित चाहिँ थौंयोलि चाहिँ व 385 जना सक्रिय संक्रमित दु, दइच्वंगु जुल धाःसा, अले उकी चाहिँ लगभग झीसं 36 म्ह चाहिँ मदये धुंकल का। थुकिं 35-36 जना चाहिँ सी धुंकूगु जुल। सा आः नं अस्पतालय् चाहिँ झी थन थिमि अस्पतालय् चाहिँ झी आइसियुलय् नं प्याक हे दु, झीसं चाहिँ एचडियुलय् नं प्याक हे जुयाच्वंगु स्थिति चाहिँ दु का। हजुर, हजुर। अले मेयर साहब, नकतिनि छिं धयादिल चाहिँ हटस्पट हे जुयाच्वंगु दु, थिमि नं छगू जुया जुल। थिमि जक मखु, स्वनिगः हे छगू कथं हटस्पट जुयाच्वंगु दु। थ्व चाहिँ आः जस्तो नेपालय् चाहिँ गुलि नं चाहिँ न्हिच्छिया दुने संक्रमित खनेदइगु खः, वया बच्छि धयागु स्वनिगलय् लाइच्वंगु दु। थ्व चाहिँ जू चाहिँ गथे जुयाः थ्व महामारी स्वनिगलय् चाहिँ थ्व थपाय्‌सकं वःगु कारण चाहिँ छु जुयाः जुइ थ्व? सरकारी कमजोरी यानाः खः कि अथवा चाहिँ जनताया चेतना मदुगुलिं यानाः जूगु खः थ्व? छिगु विचारय् चाहिँ। थुकित चाहिँ झीसं सरकारी भचा कमजोरी व भचा चाहिँ लापरवाही धाये थें खने दु, जिमिसं ताय्‌का च्वनागु जुल। आः थुकिं चाहिँ उपत्यका झी लगभग 50 लाख जनसंख्या दु झी स्वनिगलय् चाहिँ थथे चाहिँ भयावह स्थिति वये फु धयाः चाहिँ विज्ञतय्‌सं न्हापा नं धयाच्वंगु खः। झीसं नं धयाच्वनागु। आः थुकिं चाहिँ भाद्र जुनि लगभग 3 गतेनिसें चाहिँ छगू निषेधाज्ञा जारी जूगु खः। व निषेधाज्ञा जारी जुयाच्वंगु स्थिति चाहिँ भाद्र 26 गते चाहिँ गु किसिमं चाहिँ हथाय् चायाः चाहिँ झी थ्व लामो दूरीया यातायात जुयाः चाहिँ उपत्यकां पिने वया यातायात नं खुले यानाबिल। सा अले थनिया जुपिं नं फुक्कं यातायात चाहिँ खुले यानाबीबलय् चाहिँ सकलें हे खुले याःबलय् चाहिँ व ह्वात्तय् हे चाहिँ बढे जुल का। अबलय् चाहिँ 26 गते, भाद्र 26 गते तक स्वयेबलय् चाहिँ काठमाडौं उपत्यका चाहिँ लगभग 18,000 जक संक्रमित दइच्वं। अले आः ला झीसं थौंया मिति स्वयेगु खःसा ला लगभग 1,15,000 थ्यने धुंकूगु जुल। आः व चाहिँ गु किसिमं छकलं हे चाहिँ थन कडाइ मानसे नाका चाहिँ भचा नाका कडाइ यायेमाल। थुकी चाहिँ नाकाय् स्वास्थ्य जाँच याये मालीगु। थ्व लङ रुटया यातायात चाहिँ सकलं चाहिँ चले याकेगु लागि त्वःते मज्यू धयाः चाहिँ झीसं गु इनाप याका याकन, व चाहिँ सकलं हे खुले यानाबिल। व कारणं चाहिँ ह्वात्त बढे जू धयाः चाहिँ जिमिसं ताय्‌काच्वनागु जुल का। अले थ्व मेयर साहबं धयादिल नि, जु चाहिँ ह्वात्त बढे जू चाहिँ कारण चाहिँ थ्व नाका चाय्‌केगु धयागु, नगरपालिका फोरमं थ्व चाय्‌के मज्यू धकाः इनाप नं याः जुल। थ्व इनापयात चाहिँ माने मजू चाहिँ सरकार माने मजू कारण चाहिँ छु खः ले थ्व? थुकिया कारण छु धाःसा थुकिया चाहिँ यक्व आयाम हे दु का। निगू स्वंगू थासय् चाहिँ व कारण खनेदयाच्वंगु जुल। आः जिपिं सिसिएमसी बैठकय् नं चाहिँ अन 10म्ह, 12 म्ह मन्त्रीपिं दइ वय्‌कःपिं। अन बैठकय् नं वंबलय् चाहिँ व अले थन कर्मचारी सचिवपिं नं यक्व दइ। अकिं नाप खँ ल्हायेबलय् छु जुल धाःसा, उपत्यका जक धाइगु चाहिँ थ्व देय् खः ला? न्हापा चाहिँ आः थ्व चाहिँ आः झी 2 नम्बर क्षेत्रय् चाहिँ प्रदेशय् चाहिँ थुलि भयावह जुल। अले सुदूरपश्चिम धायेबलय् चाहिँ सुदूरपश्चिम प्रदेशय् चाहिँ भारतं वःबलय् चाहिँ उलिमछि भयावह जुल। अले चाहिँ 6 नम्बर प्रदेशय् नं अथे हे जुल धाःसा, आः अन चाहिँ व हजारौं हजार, 10-15 हजार, 20 हजार खनेदुबलय् चाहिँ छुं कडाइ याये म्वाः। आः काठमाडौंलय् चाहिँ 10-15 हजार खनेदुबलय् हे काठमाडौं जक नेपाल खः ला, काठमाडौं जक हे देश खः ला? अय्‌जूगुलिं चाहिँ थुकित यक्व कडाइ यायेगु चाहिँ उपयुक्त मखु धायेथें धारण रूपी मन्त्रीज्यूपिं नं झीसं खनागु जुल का। अले उकिं झीसं प्रतिवाद याना। अले व यानाबलय् छु धाःसा, आः व पाखा पाखा डाँडा काँडा उखे चाहिँ गन धाइदियो थाय् चाहिँ अन खत धाःसा, अन चाहिँ थुलि चाहिँ घना बस्ती मरु। जनसंख्याको दृष्टिं क्षेत्रफल नं तःधंगु जुल, तर काठमाडौं चाहिँ थ्व गु स्वनिगः खः, स्वनिगलय् चाहिँ अत्यन्त तसकं हे व घना बस्ती जूगुलिं चाहिँ थन दुहां वल कि महामारी जुइ। थ्व चाहिँ छगू चाहिँ अन्तर्राष्ट्रिय रूपं नं चाहिँ थ्व संघीय राजधानी जूगुलिं चाहिँ अन्तर्राष्ट्रिय मञ्चय् चाहिँ दनेमाली फु। अय्‌जूगुलिं चाहिँ उपत्यकाय् चाहिँ थन काठमाडौंलय् चाहिँ झीसं जोगायेगु खःसा चाहिँ व भचा कडाइ यायेमाः धयाः चाहिँ झीसं धायेबलय् चाहिँ आः थुगु निर्माण व्यवसायीत जुल, उद्योग व्यवसायीत जुल, आः व कारोबारतय् चाहिँ व चाहिँ न्ह्याक्व हे खुले जूसां मनू सिसां नं चाहिँ करोडौं करोड नाफया कारोबार जूसा ज्यू धायेथें नं ताइपिं चाहिँ मनूत यक्व खनेदु का। आः मन्त्रीज्यूपिं नं गुम्हेसिया धारणा अथे खनेदुबलय् चाहिँ आः व कारण खनेदत। आः उपत्यकालय् हे निर्वाचित जुयावःपिं उपत्यकाय् हे स्वइपिं मन्त्रीत धायेबलय् ला अबलय् ला एकदमै कम जक जू जुल। आः व जूबलय् चाहिँ झी स्वनिगःत जक जोगाय् यायेमाः धइगु चाहिँ, स्वनिगःत जोगाय् यायेमाः धइगु चाहिँ झी मनंनिसें चाहिँ नुगलंनिसें चाहिँ धारणा तइपिं मनूत चाहिँ मन्त्रीज्यूपिं कम जूबलय् चाहिँ थ्व चाहिँ छगू खुला जूवाना कि चाहिँ कडाइ याये मफुत धायेथें ताय्‌काच्वना। आः जिमिसं चाहिँ उपत्यकाया मेयरपिन्सं चाहिँ खँ ल्हानाबलय् सिडिओपिं, स्वम्ह सिडिओ दइ, स्वम्ह सिडिओपिं नाप निम्ह सिडिओ ला थकलं खुला याये मज्यू धायेथें कन्भिन्स नं दइच्वं। तर चाहिँ गृह मन्त्रालयपाखें चाहिँ व सूचना जारी जुइबलय् चाहिँ सिडिओपिन्त सही जक याके जुल। अले सूचना गनं वल धयाः नं मस्यू कि खुरु खुरु सही याःबलय् चाहिँ याये माला वंबलय् चाहिँ आः थ्व गु कडाइ याये माःगु चाहिँ अन चाहिँ कमजोरी जूवन। थ्व कमजोरी जूसां नं झीसं धाइगु, अबलय् नं धाइगु खः कि थुकिया परिणाम चाहिँ भयावह जुइ धायेथें धायेलि माल का चाहिँ आः लगभग 1 लाख मय्‌क नाघय् जूगु अबलय् चाहिँ आः भचा तसकं हे भयावह स्थिति जुल। अन्तर्राष्ट्रिय रूपं नं चाहिँ दक्षिण एसियाया चाहिँ राजधानी शहर मध्ये चाहिँ दिल्ली स्वयां नं अप्वः संक्रमित चाहिँ जुयाच्वंगु काठमाडौं धायेथें गु वन, अकिं चाहिँ अन्तर्राष्ट्रिय रूपं नं बांमलाःगु चाहिँ सन्देश चाहिँ वं खनेदत का। आः तर व त्रुटि चाहिँ गु मानसिकता खः, व चाहिँ उपत्यका जक हे चाहिँ मखु, फुक्कं धायेथें नं गु न्हापा वंबलय् चाहिँ मेमेथाय् जूबलय् चाहिँ चासो मयाः, थन जक कडाइ याये म्वाः धइगु चाहिँ गु व सोच जुल नि। आः अकिं परिणाम खः ला धायेथें नं ताय्‌काच्वना का झीसं। आः थ्वया थ्व, मेयर साहब, थ्वया थ्व परिणाम धायेबलय् आः छु ला, नगरपालिका फोरमं ला हानं चाहिँ थ्व मोहनी स्वन्ति नखः धुंकाः हानं नं चाहिँ थ्व संक्रमण चाहिँ तच्वये फु, भयावह जुइ फु धकाः नं चाहिँ सल्लाह सुझाव ब्यूगु खः। आः छु हानं लकडाउन नं यायेमाली धकाः सल्लाह ब्यूगु धकाः चाहिँ थ्व समाचार नं वइच्वंगु दु। थ्व धात्थें सत्य खः ला? व ला सत्य खः हे धायेमाल का। झीसं अन व छलफल यानाः उपप्रधानमन्त्रीज्यू, गृहमन्त्रीज्यू, स्वास्थ्य मन्त्रीज्यू नं लगभग सकारात्मक जुइ हे धुंकूगु खः। आः कि झीसं दु नि, आः झी ला राजनीतिक मनू जुल, सामाजिक मनूत जुल, छगू नगर प्रमुख जुल, मेयरपिं जुल। तर झीसं आधार कायेगु छु धाल धाःसा, व WHO या स्ट्यान्डर्ड खः नि, विश्व स्वास्थ्य संगठनं छु धाल, उकिन्त ला झीसं कायेमाः, स्वास्थ्य मन्त्रालयं छु धाल, उकिन्त ला झीसं व डाटाय् विश्वास ला यायेमाः नि। उकिं हिसाबं स्वयेगु खःसा न्यागू बुँदाया आधारय् चाहिँ आः नं काठमाडौं उपत्यका झी स्वनिगः चाहिँ भयावह दु धाइच्वनागु। व झीगु विश्लेषण मखु, वय्‌कःपिं विश्लेषण व जानकारी आधारय् धाइच्वनागु दु। आः छु धाल धाःसा झीसं आः तक नं थौंया नं स्वयेगु खःसा परीक्षण याःगु चाहिँ लगभग 8000 ति परीक्षण याःबलय् 1400-1500 या हाराहारी चाहिँ व खनेदइच्वंगु दु का। आः व धाइगु चाहिँ लगभग चाहिँ 17 प्रतिशत जू वः का। गुलि नं परीक्षण जुल, परीक्षणया चाहिँ 5 प्रतिशत स्वयाः चाहिँ अप्वः संक्रमित खनेदत कि चाहिँ व भयावह स्थिति चाहिँ धायेगु चाहिँ WHO नं धाइच्वंगु दु। तर स्वनिगलं चाहिँ थ्व आः थौंया 17 प्रतिशत दु, अखुन्हु ला 27 प्रतिशत थ्यंगु दु, 15 प्रतिशत नं क्वहां हे वइच्वंगु मदु। आः व जुल चाहिँ परीक्षणय् चाहिँ 15 प्रतिशत निसें 27 प्रतिशत जुल, व तसकं भयावह स्थिति खः नि। छगू व जुल धाःसा। अले व विश्व स्वास्थ्य संगठनं धाइच्वंगु दु कि, अनुभव नं यानाच्वंगु दु कि, कोरोना भाइरस धाइबलय् चिकुथाय् चाहिँ यक्व म्वाइ। उकिं चाहिँ व भाइरल लोड चाहिँ चिकुबलय् बढे जुइ धयाः धाइच्वंगु दु। आः काठमाडौं उपत्यका ला दकलय् चिकुया जुगुति मौसम धाइबलय् थ्व मंसिर पुस हे खः। आः मंसिर टेम्परेचर चाहिँ गुलि क्वहां वये, लगभग 5-6 डिग्री क्वहां वये धुंकूगु जू। आः उकिं व टेम्परेचर क्वहां वयाच्वंगु हिसाबं नं चाहिँ आः व छगू ला झन खतरा संकेत व जुया जुल धाःसा। अले छगू मेगु चाहिँ काठमाडौं उपत्यका चाहिँ आः गु किसिमं चाहिँ झीसं व देशभरि परीक्षण याःगु खः। परीक्षण याःगु नं 50 पर्सेन्टेज स्वयाः अप्वः। स्वास्थ्य मन्त्रालय डाटा अनुसार नं एभरेज चाहिँ भाद्र 1 गतेनिसें 8 गते कायेबलय् नं लगभग चाहिँ 50 प्रतिशत अप्वः। वय्कःपिं डाटा अनुसार 53 प्रतिशत धाइच्वंगु दु। सक्रिय संक्रमित गुलि वया कि चाहिँ 53 प्रतिशत चाहिँ एभरेज काठमाडौं उपत्यका खनेदइच्वंगु दु। अब अथे धायेगु जुल धाःसा, अले छगू, अले मेगु चाहिँ अझ चौथो नम्बरय् छु जुल धाःसा, काठमाडौं उपत्यका थ्व चाडबाडया कारणं नं परीक्षण मयासें च्वनाच्वंगु जुल। आः चाडबाड झीसं चाहिँ मोहनी स्वन्ति जुल, आः ला छठ नं जुल, व जूबलय् चाहिँ आः व परीक्षण हे मयासें च्वनाच्वंगु जुल, तर परीक्षण बिरामी जुइक जुइक नं परीक्षण मयासें चाहिँ सुसुप्त अवस्थाय् चाहिँ च्वनाच्वंपिं यक्व दु। आः तर उकिं कारणं चाहिँ व संक्रमणत परीक्षण हे मयासें चाहिँ व चाःचाः हिलाच्वंगु दु धाःसा, अकिं चाहिँ व झी व कोरोनाया संक्रमण चाहिँ झन ट्रान्समिसन झन बढे जुइ, अप्वः जुइ खः धाइच्वनागु जुल धाःसा, अन्तिमय् चाहिँ 5 नम्बरय् झीसं छु धाइच्वनागु जुल धाःसा, आः ला झीसं उपत्यकाय् ला परीक्षण यानाच्वंगु अप्वः खने दु। तर वीरगञ्ज व तराईलय् एरिया स्वयेगु खः धाःसा, आः तराई मोडेल नं धाइच्वंगु दु, वीरगञ्ज मोडेल नं धाइच्वंगु दु। आः नो केस धाइल कि चाहिँ केस हे छुं हे मरु, छाय् धाःसा टेस्ट हे मरु। नो केस, नो टेस्ट धाइच्वंगु दु। परीक्षण हे मयासें चाहिँ मनूत चाःहिलाच्वंगु जुल। उकिं चाहिँ झीसं व भिडभाडय् चाहिँ व छठ पर्व नखःचखः मानय् यानाः चाहिँ काठमाडौं उपत्यका दुहां वइबलय् चाहिँ उकिं अझ संक्रमण चाहिँ भयावह जुइ फु धयाः चाहिँ झीसं व धाइ जुल। थ्व फुक्कं वय्कःपिं तथ्य आधारय् चाहिँ जुल कि चाहिँ आः थ्व व्यापार व्यवसाय धइगु ला जुयाच्वनी। तर मनूत चाहिँ गु मृत्यु दर दु नि, मृत्यु दर नं स्वयेगु खःसा नं आः थौं तक हिसाब 1500 चानचुन मनूत मरु जुल धाःसा 600 हाराहारी काठमाडौं उपत्यकाय् मनू सिनाच्वंगु दु। थ्व जूबलय् चाहिँ थ्व न्यागू खुगू कारणया लागि चाहिँ कोरोना बचय् ज्यू खः धाःसा छगू चाहिँ झीसं थुकित चाहिँ कडाइ यायेमाः। आः कडाइ यायेगु लागि छु धाल धाःसा कोरोना दु धयाः नं स्यू, पोजिटिभ केस वल, पोजिटिभ केस वयाः चाःहिलाच्वंपिन्त नं झीसं छुं याये मफु। आः पोजिटिभ केस वइ धयाः चाहिँ व बिरामी जूपिन्सं स्वाब संकलन यानाः परीक्षण नं याइ छु। परीक्षण याःसां नं उकी रिपोर्ट वइबलय् चाहिँ छन्हु निन्हु ला बी। आः छन्हु निन्हु भित्र अफिसय् नं वनेगु, चाःहिलेगु नं जुयाच्वंगु दु। आः मास्क हे मतसे मनूतय्सं चाःहिलाच्वंगु दु, भोज भतेर यानाच्वंगु दु। आः थौंकन्हय् ला थ्व मंसिर 26 गते ला फुक्कं पार्टी प्यालेस चाहिँ भरिभराउ जुइगु स्थिति दु। तर चाहिँ स्वास्थ्य मन्त्रालय व नेपाल सरकारं धाइच्वंगु दु, थ्व चाहिँ पार्टी प्यालेस खुले मजूनि धाइच्वंगु दु। थुगु किसिमं लापरवाही जूवनीबलय् ला थुकिं ला भयावह परिणाम हइ। व फुक्कं ला नियन्त्रण यायेगु लागि चाहिँ कडाइ यायेमाल। आः कडाइ यायेगु खः धाःसा ला कि निषेधाज्ञा खः, कि लकडाउन हे खः धयाः झीसं व धाइ जुल। तर व निषेधाज्ञा लकडाउन धाइ नं न्हापा थें चाहिँ अनन्तकालया लागि मखु, थ्व 3 महिना 4 महिनाया लागि निषेधाज्ञा लकडाउन मखु। उकिं चाहिँ छगू निश्चित अवधि तयाः चाहिँ थ्व कोरोनाया चेन चाहिँ ब्रेक यायेमाः धयाः धाइच्वनागु जुल। थ्व कोरोनाया चेन ब्रेक याये मफुसा चाहिँ छगू भयावह परिणाम वइ धाःगु जुलिं कोरोनाया चेन ब्रेक यायेगु लागि चाहिँ, तोडे यायेगु लागि चाहिँ झीसं चाहिँ 14 दिननिसें 21 दिनया चाहिँ झीसं निषेधाज्ञा सिफारिस यानागु जुल। व नं चाहिँ वैज्ञानिक रूपं हे यानागु का। झीसं व छु धाल धाःसा आः नं धाइच्वनागु जुल, कोरोना पोजिटिभ खनेदत धाःसा खनेदउया 14 दिन लिपा ला टेस्ट हे यायेमाः, व निर्मूल जुइ धयाः धाइच्वनागु जुल। दुसां नं सरे जुइ मखु धाइच्वंगुलिं चाहिँ आः गुलि नं चाहिँ संक्रमित च्वनाच्वंगु दु, थौंकन्हय् फुक्कं होम आइसोलेसन धाइच्वंगु दु, आइसोलेसन सेन्टरत खालि जुइच्वंगु दु, 99% चाहिँ होम आइसोलेसन च्वनाच्वंगु दु। होम आइसोलेसन धाःसां नं मनूत छेँय् जक च्वनाच्वंगु मरु, तरकारी न्याः वइच्वंगु दु, च्यापसलय् वनाच्वंगु दु, पसलय् चाःहिलाच्वंगु दु धायेबलय् थ्व झन खतरा जुल। अय्जूगुलिं चाहिँ उकिं तोडे यायेगु लागि चाहिँ 14 दिन चाहिँ छेँय् हे च्वनासा, अले आखिर चाहिँ झीसं घनीभूत रूपं 1 लाख चाहिँ झीसं कन्ट्याक्ट ट्रेसिङ यानाः चाहिँ टेस्टिङ यानाः चाहिँ आइसोलेट याःसा चाहिँ थ्व कोरोनाया चेन ब्रेक जुइ। छकः ब्रेक यानाः यात कि चाहिँ अले झीसं चाहिँ अझ खुला रूपं वंसां चाहिँ थ्व मृत्यु दर चाहिँ कम जुइगु, थ्व भयावह जुइ मखु धयाः चाहिँ झीसं थ्व हुनिं यानाः चाहिँ सुझाव बियागु जुल का। अले थ्व गुकी चाहिँ छिकपिनि सुझाव खः, थ्व लागू यायेत चाहिँ स्थानीय तहके चाहिँ अधिकार मरु? स्थानीय तहके अधिकार मरु जुइच्वन का। आः थुकिं चाहिँ जि ज्वलन्त उदाहरण मध्यपुर थिमि नगरपालिका जुल का। आः झीसं चाहिँ छु याना धाःसा का थ्व साउनया चाहिँ अन्तिम पाखे चाहिँ थन झी नगरपालिका चाहिँ अस्पतालय् सञ्चालन यानाच्वंगु नगरपालिका चाहिँ मध्यपुर थिमि नगरपालिका जुल। झीसं लगभग चाहिँ 100 बेडया चाहिँ अस्पताल चाहिँ नगरपालिकां सञ्चालन यानाच्वनागु दु। अले व यानाच्वंगु क्रमय् चाहिँ थन चाहिँ व साउनया अन्तिमय् चाहिँ 31 गते चाहिँ थुलि थन चाहिँ पोजिटिभ वल कि अस्पतालय् झी डाक्टरत, नर्सत सकलें 17 जना ति पोजिटिभ खनेदत। व खनेदुबलय् ला थ्व भयावह जुइगु स्थिति खनेदत धयाः चाहिँ, अले तत्कालय् चाहिँ एक आकस्मिक बैठक चाहिँ मध्यपृथ्वी नगरपालिका, नगरपालिका चाहिँ सिल यायेगु धयाः चाहिँ झीसं याना बिया का। सिल यानाः चाहिँ 1 गते व 2 गते चाहिँ अले पसः चाहिँ व सुथय् चाय्‌केबलय् नं भिडभाड जुल, मर्निङ वाक वनीपिन्सं नं भिडभाड जुल। अय्‌जूगुलिं चाहिँ 11 बजेनिसें 1 बजे तक पसः चाय्‌के ब्यु। मेबलय् चाहिँ पूर्ण रूपं थ्व चाहिँ लकडाउनया अवधि चाहिँ बन्द यायेगु धयाः झीसं निर्णय यानाः नगर प्रहरी परिचालन यानाः व चाःहिलाः फुक्कं बन्द याका का। व बन्द याकबलय् चाहिँ गृह मन्त्रालयं नं फोन वल, गृह सचिवपिंपाखें गृह अधिकृततय्‌सं फोन यात का। व जूबलय् छु धाल धाःसा थ्व चाहिँ लकडाउन निषेधाज्ञा जारी यायेगु अधिकार चाहिँ नगर प्रमुखयाके मरु, नगरपालिकायाके मरु। थ्व ला थ्व सिडिओके जक अधिकार दु। मेयर साहेब छिमिसं छु अधिकार प्रयोग यानाः चाहिँ थ्व निषेधाज्ञा जारी यानागु धाल, सिल यानागु धाल का। अले थ्व सिल यानाः चाहिँ आः थ्व उ संक्रमणया जोखिम दु खः। व संक्रमणया जोखिम कारणं चाहिँ जिमिसं कार्यपालिका निर्णय चाहिँ आकस्मिक रूपमा थ्व जिमिसं यानागु नगर प्रहरी चाहिँ थुकी नियन्त्रण यायेगु जुइ धायेबलय् चाहिँ आः मेयर साहेब छिमिसं या ला यात, तर थ्व अधिकार छिमिके मरु, नगरपालिकाके मरु। मानव अधिकारवादीतय्‌सं मुद्दा तल धाःसा अथवा चाहिँ छुं तलमाथि जुल सर्वोच्च अदालतय् मुद्दा तल धाःसा छिकपिन्सं ला अप्ठ्यारो जुइ नि धयाः धाल। तर थ्व चाहिँ जनतायात जोगाये, थः नागरिकयात जोगाये यानागु खः, मुद्दा परे जूसा देखा जायेका धयाः चाहिँ जिं बेहोरा याये धयाः चाहिँ अखना धयाः चाहिँ गृह सचिव नाप हालेमाल। अले उ किसिमं खँ ल्हानाच्वंच्वं च्वंच्वं चाहिँ अले सूर्यविनायक नगरपालिकां नं मध्यपुर थिमि थें अन खनेदःबलय् निषेधाज्ञा जारी यानाबिल, कीर्तिपुर नगरपालिकां नं जारी यात का। व यानागुलिं चाहिँ थ्व फुक्क नगरपालिकां जारी यात झी पंगु जुइ धयाः थें बल्ल अले खँ ल्हाना चाहिँ सिडिओपिन्सं चाहिँ उपत्यका स्वनिगलय् थें निषेधाज्ञा जारी यात का। आः थुकिसिमं चाहिँ झीसं छगू शक्ति थ्व ल्वापु जुइच्वंगु जुल। तर वास्तविक रूपमा चाहिँ आःया अधिकार धइगु चाहिँ वय्‌कः संघीय सरकारया व्याख्या अनुसार चाहिँ नगरपालिकातय्‌के मरु, कानुन अनुसार चाहिँ व चाहिँ सिडिओके जक दु धाये थें नं जूगुलिं चाहिँ आः कडाइ यायेगु व कारवाही यायेगु व झीसं चाहिँ व निषेधाज्ञा यायेगु अधिकार चाहिँ नगरपालिकाके मरु हे खनेदत का। तर मेयर साहेब, संविधान कथं ला अझ चाहिँ छु झीपिं चाहिँ सिडिओ धइगु चाहिँ मदयेमाःगु मखु ला? संविधान अनुसार थ्व ला खः। आः सिडिओ धाःसा नं सिडिओ ला न्हापा चाहिँ जिल्लाया सिडिओ जुल कि चाहिँ मन्त्री, मेयर, उपमेयर फोकस यानाः च्वय् तइतय् जुल। आः चाहिँ बल्ल बल्ल न्हापा उ जारी याःगु अधिकार नं मेयर स्वयाः च्वय् हे सिडिओत तया हःगु खः। आः लिपा चाहिँ झीसं प्रतिवाद यानानि चाहिँ उपत्यका मेयर फोरमं चाहिँ व नगरपालिका संघं नं प्रतिवाद यानानि चाहिँ व थ्व गलत जुल धाये थें धाइनि चाहिँ अकिं पोर्टफोलियो मिले यायेबलय् चाहिँ सिडिओत क्वय् तयाः चाहिँ मेयरपिन्त च्वय् तयागु जुल का। आः थुकिं किसिमं छु जुल धाःसा थ्व आः नं संक्रमण ऐन धयाः चाहिँ गु संक्रमण ऐन नियन्त्रण धयाः चाहिँ थ्व पञ्चायती ऐन 2020 हे चले यानाच्वंगु दु का। अले अझ नं झीसं चाहिँ थ्व निषेधाज्ञा जारी शान्ति सुरक्षा ऐन धयाः चाहिँ 2028 सालया प्रयोग यानाच्वंगु दु का। थ्व चाहिँ आः संघीयता झीसं वल ला धाइच्वंगु दु। स्थानीय तह धाइच्वंगु दु, न्हापा चाहिँ स्थानीय निकाय, आः चाहिँ स्थानीय सरकार तह जुल, स्थानीय सरकार जक मखु, स्थानीय सरकार हे धाइच्वंगु दु। तर ग्रासरुट लेभलय् ज्या यायेमाःपिं झी दु, तर अधिकार चाहिँ आः नं केन्द्रीकृत जुयाः चाहिँ थ्व संघीय सरकार व पञ्चायती अवशेषया कारणं चाहिँ सिडिओपिंके तइच्वंगु चाहिँ थ्व चाहिँ विडम्बनाया रूपय् खः। थुकित चाहिँ परिमार्जन यायेमाः, संशोधन यायेमाः। आः चाहिँ थ्व महामारी पिरियडय् चाहिँ यक्व यक्व अध्यादेश वइच्वंबलय् नं चाहिँ थ्व महामारी नियन्त्रण व संक्रमण नियन्त्रण, रोग नियन्त्रण लागि चाहिँ अध्यादेश हयासां नं थ्व संघीयताया मर्म अनुकूल यायेमाः धयाः चाहिँ झीसं सय् चाहिँ थ्वय्‌काच्वनागु दु। तर चाहिँ ब्युरोक्रासी थ्व किसिमं जकडा यानाच्वंगु दु कि तात्काल जुइगु चाहिँ खने मरु, जुयाच्वंगु मरु नि का आः तक। हजुर, हजुर। मेयर साहब, अले थ्व चाहिँ छिं नं धयादिल, गुप्ति चाहिँ थ्व संक्रमणया अवस्था ला अझ नं दये दनि। अले आः थ्व, तर सरकारी तथ्याङ्क कथं चाहिँ न्हापा गुलि संक्रमण खनाच्वंगु दु, व स्वयां ल्याः ला कम जुयावनाच्वंगु दु। थ्व कम जुयावनाच्वंगु चाहिँ छिं कथं चाहिँ थ्व चाहिँ परीक्षण मजूगुलिं हे खः अय्‌सा? परीक्षण मजूगुलिं थ्व तथ्याङ्कं हे क्यनाच्वंगु दु नि। न्हापा चाहिँ अखुन्हु चाहिँ बजे व मोहनी न्ह्यःया चाहिँ परीक्षण स्वयेगु खः धाःसा लगभग दैनिक 20,000 हे दरं परीक्षण जुयाच्वंगु का। 20,000 दरया परीक्षण जुइबलय् चाहिँ लगभग 5,000 अप्वः हे निन्हु स्वन्हु खनेदत धाःसा लगभग 3,000 नं च्वय् ला न्ह्याबलें थें खनेदयाच्वंगु जुल का। आः 20,000 या चाहिँ परीक्षण यायेबलय् चाहिँ लगभग चाहिँ 3,000 वःगु धाइ चाहिँ व झीसं चाहिँ लगभग चाहिँ 12 प्रतिशत अप्वः थें जुइ का। व जुइ जुल धाःसा। तर आः चाहिँ यो परीक्षण स्वयेगु खःसा ला जम्मा 8,000 धाइच्वंगु दु, 9,000 धाइच्वंगु दु, 10,000 धाइच्वंगु दु, 10,000 चाहिँ क्वय् जुइबलय् ला परीक्षणया दर ला बच्छि हे घटे जुल जुल। आः परीक्षण दर घटे जुल कि ला संक्रमण पुष्टि जुइ नं कम हे जुइ। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व गु होला, आः वीरगञ्ज व झीसं तराईलय् धायेगु खः, अन संक्रमण हे मरु धाइच्वंगु जुल का। आः उत्तर प्रदेशय् अपाय्‌सं महामारी जुइच्वंगु दु, बिहारय् अपाय्‌सं महामारी जुइच्वंगु दु। तराई लागाय् चाहिँ झी वीरगञ्ज, विराटनगर, जनकपुरय् चाहिँ व संक्रमण मरु खः ला ले सा। तर अन पुष्टि जुइच्वंगु मरु, छाय् धाःसा परीक्षण हे मयाः। आः झीसं ला केस हे वइ मखु, टेस्ट मयात कि। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व नो टेस्ट नो केस धाये थें गु वइच्वंगु दु नि, थ्व चाहिँ आत्मघाती जुइ धयाः ताय्‌काच्वनागु दु। आः थ्व चाहिँ सक्रिय रूपमा कम खनेदइच्वंसां नं थ्व चाहिँ परीक्षण दरय् कम जूगुलिं थ्व चाहिँ संक्रमण कम खनेदइच्वंगु धयाः झीसं धाये जुल। अकिं पुष्टि छुकिं यानाच्वना, मृत्यु दर बढे जुयाच्वंगु दु का। आः संक्रमण चाहिँ पुष्टि कम जूगु खःसा मृत्यु दर छाय् बढे जुल ले धायेबलय् ला व संक्रमण जूपिं मध्ये चाहिँ व मृत्यु दर बढे जुयाच्वंगु व संक्रमण पुष्टि कम धयाः चाहिँ थ्व टेस्ट कम जू धाये थें नं व पुष्टि जुयाच्वंगु दु। मेसाबं धयादिल गु टेस्ट कम जुयाः चाहिँ कम खनाच्वंगु दु, धात्थें ला संक्रमण ला दबू जुयाच्वंगु दु। स्वनिगलय् ला अझ नं चाहिँ 50-53 प्रतिशत गुलि वइच्वंगु दु, उलि हे जुयाच्वंगु दु, 700, 800, 1000 ला अझ नं जुयाच्वंगु दु। थज्याःगु अवस्थाय् चाहिँ आः छगू ला मेयर साहबपिन्सं गु निषेधाज्ञा तयेगु धाःगु नं चाहिँ सरकारं मन्यनाच्वंगु दु। थज्याःगु अवस्थाय् चाहिँ आः गज्याःगु थुइत चाहिँ नियन्त्रण यायेगु लागि चाहिँ गज्याःगु तयारी चाहिँ छिकपिन्सं यानाच्वनादीगु दु? मन्यंगु ला मखु। आः न्यना नं च्वंगु दु, तर निर्णय प्रक्रिया वनेत चाहिँ भचा अलमल जक जुयाच्वंगु जुल का। आः झीसं थ्व धाइगु पति थ्व तथ्य गु नगरपालिका झीसं मेयर फोरममा तयागु जू, मेयरपिन्सं तयागुलिं चाहिँ व सैद्धान्तिक रूपमा चाहिँ सुनानं थ्व मखु धयाः धाये मफु। तर चाहिँ आः संक्रमण चाहिँ कम खनेदइच्वंगुलिं चाहिँ छु धाःगु दुसा, झीसं छठ पर्व सिधयाः, छठ पर्व 5 गते जुल। छठ पर्व सिधयाः 5 गते नं 21 दिन चाहिँ झीसं अब्जर्भेसन पिरियड रूपय् तयेगु धयाः उखुन्हु सिसिएमसी खँ ल्हानागु दु का। 1 नम्बर एजेन्डा थ्व खः। अले 1 नम्बर एजेन्डा थ्व जूगुलिं चाहिँ आःयात चाहिँ झीसं निषेधाज्ञा अथवा कडी कडाउ अथवा चाहिँ सिल धयाः छुं नं मधाये। तर आः चाहिँ संक्रमण कम नं खनेदइच्वंगुलिं चाहिँ पब्लिक तसं जनता चाहिँ आम जनसमुदायं विरोध नं यानाच्वंगु दु। आः चाहिँ छगू पक्षय् नं जुयावनाच्वंगु खनेदु। आः गु चाहिँ वैज्ञानिक रूपमा थ्व ख्वाउँगु बढे जू व थ्व परीक्षण बढे जुइ व थ्व मोबिलिटी अप्वः जुल कि चाहिँ केस अप्वः खनेदइ। आः थ्व 21 दिन चाहिँ झीसं अब्जर्भेसन पिरियड तया व धाइ जूगुलिं लगभग चाहिँ थ्व मंसिर 26 गते, 5 प्लस 21 धाःसा 26 गते तक जुइ। 26 गते तकया अनुभवय् चाहिँ थ्व परीक्षण गु किसिमं खनेदइ, वं लिपा चाहिँ थप कदम चाले माले फु धाये थें नं तुं चाहिँ उकिं चाहिँ सतर्क जुयाच्वनेगु धयाः चाहिँ सहमति जूगु दु का। अय्‌जूगुलिं थ्व केस गु वइच्वंगु दु, आः नं थ्व भयावह दु धाये थें धाइच्वंगु दु। आः थुकिं छु यायेगु धाये थें नं 21 दिन लिपा चाहिँ अझ नं छुं कठोर कदम माले फु धाये थें नं तुं चाहिँ व धाइच्वंगु दु। व जूसा उपत्यकायात बढाये फइ। मखुसा चाहिँ थ्व दोस्रो लहर वइगु स्थिति नं दु धाल धाःसा थ्व चाहिँ भयावह जुया वना जुल धाःसा थ्व मृत्यु दर चाहिँ तसकं बढे जुइ। थुकिं चाहिँ कन्ट्रोल नियन्त्रण याये चाहिँ थाकुइ धयाः चाहिँ झीसं धाइगु दु। तर अकिं चाहिँ छगू सहमति नं जूगु दु। आगे जुइ थ्व 21 दिन धाइ 25-26 गते तक स्वये मालीगु चाहिँ खनेदु। वं लिपा चाहिँ अझ नं छुं ठोस रूपं चाहिँ निर्णय याये माले फु का। छिं धइ मतलब चाहिँ यदि आः थ्व 26 गते लिपा चाहिँ थ्व हे चाहिँ रेसियोलय् चाहिँ बढे जुयाच्वन धाःसा चाहिँ संक्रमित दःसा लकडाउन नं जुइ फु धइ मतलब चाहिँ अथे खः? लकडाउन हे धयाः चाहिँ प्रस्ताव मजुल, सोलो डन लकडाउन चाहिँ जुइ मखु धयाः खँ जुल। आः थ्व चाहिँ देशभरि लकडाउन धाल कि चाहिँ नेपालभरि न्हापा थें चैत्र 11 गते गु लकडाउन जुल नि, उकथं हे धयाः झीसं सोचे याये मजिल। आः थुकिं चाहिँ उखुन्हु चाहिँ निर्णय झीसं प्रस्ताव छु किसिमं वःगु दु धाःसा सिसिएमसी, आः गन गन संक्रमणया चाहिँ दर अप्वः खनेदु दु, अन चाहिँ स्थानीय तहया सिफारिसं अले चाहिँ व डिसिएमसी, जिल्लाया चाहिँ कोभिड थ्व झीसं संक्रमण रोकथामया चाहिँ डिसिएमसी गु धाइ, डिसिएमसी सिफारिस, सिसिएमसी या सहमति कयाः चाहिँ व निश्चित क्षेत्र चाहिँ सिल याये फु धयाः दु का। अय्‌जूगुलिं चाहिँ नगरपालिकां झीसं चाहिँ स्थानीय तहलं सिफारिस यानाः चाहिँ व डिसिएमसी पाखें छ्वयाः चाहिँ सिसिएमसी स्वीकृति कयाः चाहिँ व याये माले फु का। आः तर थन चाहिँ उपत्यका चाहिँ 18 वटा नगरपालिका दु, तीन वटा गाउँपालिका दु। आः थन चाहिँ छगू छगू नगरपालिकां यानाः चाहिँ साध्य जुइ मखु। अय्‌जूगुलिं चाहिँ उपत्यकाय् छगू हे युनिट माने यानाः चाहिँ छगू हे इकाइ माने यानाच्वंगु जूगुलिं चाहिँ उपत्यकाया हकय् चाहिँ छगू सोलो डुलो रूपमा चाहिँ निर्णय यानाः चाहिँ सिल याये माले फु। आः व सिल याये धइगु उपत्यका नाकत सिल याये मालेबलय् ला काठमाडौं उपत्यका भचा कडाइ आः नं याये माले फु। थ्व चाहिँ अप्रिय रूपं याये माले फु धाये थें नं तुं व सम्भावना अझ नं जीवित हे खनेदु नि। छिकपिन्सं चाहिँ थ्व चाहिँ गु उपत्यका सिल याये माले फु धकाः थ्व धाइच्वनादीगु दु। तर आः थन सरकारं चाहिँ हानं चाहिँ स्कुल हे चाय्‌केगु धकाः धइगु कथं नं खँ वइच्वंगु दु। आः गुलि गुलि नगरपालिकालय् स्कुल चाय्‌केगु नं सुरु जुया वयाच्वंगु दु। थ्व चाहिँ आः गथे खः ले मेयर साब? स्कुल चाय्‌केगु चाहिँ गु निर्णय त थ्व ला भतिचा हथाय् जुल धाये थें झीसं धाइ नं च्वनागु दु। न्हापा नं थन उपत्यकाय् प्यंगू न्यागू नगरपालिकां चाहिँ स्कुल चाय्‌केगु लागि धयाः चाहिँ सिफारिस नं याःगु जुल, निर्णय नं याःगु जुल, तर व कार्यान्वयन वये मफुत का। उकिया लागि चाहिँ गृह मन्त्रालयं, गृह प्रशासनं हस्तक्षेप जूवंगु जुल। आः नं चाहिँ स्कुल चाय्‌केगु लागि गन गन चाहिँ व चाय्‌केगु खनेदइच्वंगु दु। तर चाहिँ झी थ्व कोर एरिया, घना बस्ती दुगु थाय् बाहेक चाहिँ आः झी डाँडाकाँडा चाहिँ तापाक तापाक जूथाय् चाहिँ, विद्यार्थी चाहिँ बसं ल्ह्यये म्वाःथाय् चाहिँ अन अन चाहिँ स्वास्थ्य मापदण्ड पालन यानाः चाहिँ भचा भचा चले यानाच्वंगु, याये फु ला धायेथें कोसिस यानाच्वंगु खने दु। आः जस्तै पूर्वय् निसें वय्‌कः शंकरापुर नगरपालिका। शंकरापुरय् चाहिँ अन झीसं व डाँडा डाँडा अन चाहिँ साँखुइ मखु, साँखुइ च्वय् च्वय् अन चाहिँ विद्यालय विद्यार्थी कम जूथाय् चाहिँ अन भचा भचा कुतः यानाच्वंगु खने दु। अले चाहिँ थानकोटय् चाहिँ झीसं अन चन्द्रागिरी नगरपालिका अन भचा कुतः जुइच्वंगु खने दु धाःसा, अले तोखा व नागार्जुनय् नं भचा व अन कुतः याये धायेथें खँ जुइच्वंगु दु का वय्‌कःपिन्सं चाहिँ। तर व चाहिँ व परिस्थिति स्वयाः चाहिँ झीसं यायेमाः। आः अन संक्रमण व झी पाखा पाखा पहाडय् झायेमाल। झी चाहिँ काँठ एरिया चाहिँ अन चाहिँ संक्रमण नं कम जूसा ला, अन सम्भव जूसा ला याये नं फये फु। तर चाहिँ उपत्यकाय् चाहिँ फुक्क स्कुलत, आः झीसं चाहिँ कोर एरिया जस्तै ख्वप जुल, थन थिमिया जुल, झीसं यल जुल, येँ यल चाहिँ ख्वपय् चाहिँ आः नं चले याये फुगु स्थिति चाहिँ मरु। हजुर, हजुर। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं चाहिँ व निर्णय यानाः अधिकार वःसां झीसं उपत्यका नगरपालिका फोरमय् छलफल यानाच्वनागु दु। निर्णय ला मयाःनि, निर्णय यायेगु प्रक्रिया दु, अध्ययन यानाच्वनागु दु। अय्‌जूगुलिं चाहिँ तत्काल स्कुल चाय्‌केगु ला सम्भावना मरु धयाः झीसं धयाच्वनागु जुल। थ्व स्वयेबलय् चाहिँ गबलय् तक चाहिँ चाय्‌के फइगु अवस्था दइ, अथवा चाहिँ थ्व चाहिँ शैक्षिक सत्रया चाहिँ प्रायः मचाय्‌केगु अवस्था वल धाःसा गय् यानाः चाहिँ थ्व चाहिँ फाइनल एक्जाम चाहिँ गय् यानाः यायेगु, थ्व बारे नं छुं तयारी नगरपालिका फोरमं छुं यानाच्वंगु दु मेयर साब? थुकिं नं झीसं खँल्हाबल्हा यानाच्वनागु दु। थुकिं नं खँल्हाबल्हा चाहिँ एकदम यानाच्वनागु जुल। आः झीगु चाहिँ छगू हे टार्गेट चाहिँ छु यानाच्वनागु दु? थ्व चाहिँ शैक्षिक सत्र चाहिँ ल्याप्स जुइके मज्यू। थ्व शैक्षिक सत्र चाहिँ सितिं वंकेगु मखु धयाः चाहिँ उकिं कुतः यानाच्वनागु जुल। उकिं लागि आः चाहिँ थ्व झी महामारी जूगु जोखिम दुगुलिं चाहिँ स्कुलत चले याये फइ मखुनि। अय्‌जूसां नं झीसं प्राइभेट स्कुलत अप्वः ला भर्चुअल क्लास धयाः चाहिँ थ्व जुमं जुल, मेमेगु चाहिँ व भर्चुअल माध्यमं चाहिँ पढाइत जुयाच्वंगु दु। आः सरकारी व प्राइभेट स्कुल लगभग 60% स्वया च्वय्, आः ला भचा बढे जुयावंगु दु। लगभग चाहिँ 65% चाहिँ विद्यार्थी चाहिँ व भर्चुअल क्लासय् जोइन जुयाच्वंगु खने दु का। हजुर, हजुर। तर अथे जूसां नं सरकारी स्कुलय् चाहिँ लगभग चाहिँ 20% जक व भर्चुअल क्लासय् दु का। गन इफेक्टिभ मजुइच्वं, गन चले याये मफु नं दु का। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व निगूया चाहिँ झीसं सम्मिश्रण यानाः चाहिँ स्वयेमाः धयाः झीसं धयाच्वनागु जुल। अकिं चाहिँ भर्चुअल क्लास काये फुथाय् चाहिँ भर्चुअलय् चाहिँ कन्टिन्यू हे ब्यू। थ्व नेपाल सरकारं मान्यता नं बी धुंकूगु जुल। अले उ किसिमं चाहिँ निरन्तरता ब्यू। अले व गु भर्चुअल क्लासय् चले याये मफुपिं, जोइन याये मफुपिं विविध कारण, नेटया कारण, ल्यापटप, मोबाइलया कारण याये मफुपिं, उपत्यका पिने लानाच्वंगु कारण चाहिँ व डाटा चले यानाः याये मफुगु कारण जूसा चाहिँ वय्‌कःपिन्त चाहिँ समायोजन यायेगु लागि धयाः चाहिँ झीसं चाहिँ व कुतः यानाच्वनागु दु। व धाइ चाहिँ काठमाडौं उपत्यकाय् झीसं चाहिँ लगभग चाहिँ 2 महिना स्कुल चाय्‌के फुत धाःसा अन्तिम परीक्षा कयाः चाहिँ अपग्रेड याये फु धयाः धयाच्वनागु दु का। छाय्‌धाःसा थ्व गु भर्चुअल क्लास जुयाच्वंगु दु, भर्चुअल क्लास जुइबलय् चाहिँ भर्चुअल माध्यमं चाहिँ एकदमै स्पिड अप्वः वं। आः न्हापा नं स्वयेगु खःसा चाहिँ 365 दिनया शैक्षिक सत्र झी वर्ष दइका। अय्‌जूसां नं काठमाडौं उपत्यकाया चाहिँ हकय् झीसं यायेबलय् चाहिँ 180 दिन चाहिँ टिचिङ लर्निङया क्लास जुल धाःसा व चाहिँ पुरा का। फुल फ्लेज जुइगु चाहिँ थ्व निषेधाज्ञा छुं हे मजूबलय् नं चाहिँ जम्मा क्लास जुइगु, पढाइ जुइगु धाइ चाहिँ 180 दिन खः का। आः 180 दिन धाइ लगभग 4 महिना जूगु का। 4 महिना जूबलय् चाहिँ व सामान्य परिस्थितिइ 4 महिना क्लास कयाः चाहिँ व अन्तिम परीक्षा काये फु धाःसा झीसं चाहिँ शनिबार नखःचखः व बिदा छुं मतसे चाहिँ 2 महिना चाहिँ क्लास चलाये फत धाःसा पूर्ण रूपं कोर्स हे सिधय्‌काः चाहिँ झीसं अन्तिम परीक्षा कयाः चाहिँ कक्षा चढाये फु धयाः धयाच्वनागु जुल। छगू व सम्भावना दत धाःसा यदि 2 महिना चलाये मफुत, 1 महिना जक चलाये अथवा 45 दिन चलाये फत धाःसा नं गुलि कोर्स सिधःगु खः, व कोर्स कभर यानाः चाहिँ उकिया आधार मानय् चाहिँ अन्तिम परीक्षा सञ्चालनय् अपग्रेड याना ब्यू। अले चाहिँ थ्व वैशाख लिपा चाहिँ मेगु शैक्षिक सत्रय् चाहिँ सामान्य जुल धाःसा चाहिँ मेगु शैक्षिक सत्र नं 180 दिन क्लास जूसा ला गाःगु खः नि। गाःगु जुलिं चाहिँ उ 365 दिनय् चाहिँ कटे यानाः चाहिँ मेगु वर्षय् नं चाहिँ थ्व गु क्वय् क्लासया चाहिँ कोर्स सिमधःगु खः। अकिं चाहिँ रिभिजन क्लास धयाः चाहिँ झीसं 1 महिना 1.5 महिना चले यात धाःसा चाहिँ व टिचिङ लर्निङ धाइ झीसं चाहिँ अध्ययन अध्यापनय् व कोर्स सिधयेगुलिं व विद्यार्थीतय्‌सं ज्ञान कायेगुलिं चाहिँ कमी मजुइक चाहिँ शैक्षिक सत्र चाहिँ झीसं व्यवस्थापन याये फु धइगु किसिमं चाहिँ झीसं अध्ययन यानाः थ्व सहलह यानाच्वनागु जुल। आः नं चाहिँ झीसं शैक्षिक सत्र ल्याप्स हे जुइ, विद्यार्थीत ब्वने मब्वंसे च्वय् अपग्रेड यानाः छ्वये माली धाइ चाहिँ व जुइ मखुनि, व हथाय् चाये म्वाल ला धयाः झीसं ताय्‌काच्वनागु दु का। धाःबलय् चाहिँ झी थ्व फागुनपाखे चाहिँ स्कुल चाय्‌केगु चाहिँ सम्भावना चाहिँ यक्व दु जुल का। यदि चाहिँ संक्रमण म्हो जुल धाःसा अथवा चाहिँ गथे खः? आः थ्व संक्रमण म्हो जुयावन, थ्व चाहिँ चिसो मौसम धइगु माघ 15 निसें ला सिधइ हे जुल। आः माघ 15 निसें सिधइगु कारणं चाहिँ आः व थ्व संक्रमण दर चाहिँ कम जुजुं वन। अले उपत्यका नियन्त्रित जू धाइ झीसं पुष्टि जुल धाःसा, व स्कुलत चाहिँ व भर्चुअल मखु कि झीसं फिजिकल्ली हे खुला याये फु का। तर झीसं दकलय् तसकं जोगाये माःगु धइ चाहिँ बालबालिका मचाखाचात खः का। मचाखाचातय्त जुल कि चाहिँ झी तःधिकःपिन्सं छुं ला पचा याये फइ, थःपिन्सं आइसोलेसन च्वने फइ। मस्त जुल कि ला मां अबुं स्वम्ह प्यम्ह हे चाहिँ सकलं हे चाहिँ व उपचारय् लगे जुइमाली, व किसिमं चाहिँ व स्याहार सुसारय् लगे जुइमाली चाहिँ थ्व मस्तय्त चाहिँ झीसं लापरवाही याये चिज खः हे मखु। अय्‌जूगुलिं चाहिँ भचा ढिला जूसां नं ज्यू, तर थ्व मस्तय्त हे जोखिमय् तयाः चाहिँ थ्व चाहिँ झीसं शैक्षिक गतिविधि यायेमाः धयाः चाहिँ व हथाय् चाये मज्यू धयाः चाहिँ झीसं व हे कथं चाहिँ कयाच्वनागु दु। अय्‌जूगुलिं चाहिँ हथाय् चायाच्वनागु मरु। आः थुके चाहिँ जस्तो स्कुलतय्‌सं चाहिँ छगू छु धयाच्वन धाःसा, लँय् जुइबलय् चाहिँ थितुं थिक भिडभाड वनीबलय् चाहिँ छुं मतलब मरु। तर स्कुल चाय्‌केगु जब ब्वनेगु अध्ययन यायेगु चिजय् चाहिँ हानं चाहिँ थ्व चाहिँ कोभिडया चाहिँ ख्याच्वः बियाच्वन। थ्व चाहिँ छाय् जुयाच्वन धकाः धयाः नं वइच्वंगु दु का। वय्‌कःपिन्त छु धाइ? धायेत ला व धाइपिन्सं ला तर्क ला न्ह्यागु नं याइ, तर थ्व कोरोनाया चाहिँ झीसं थुकित चाहिँ व ग्याःचिकु मखुसें लापरवाही याये चिज त खः हे मखु। आः झीसं चाहिँ खन जुल मेयर संक्रमित जुल धाःसा मानय् याये ला, मेयर ला आइसोलेसनय् च्वने, आः तक जम्मा 18 जना मेयर दु उपत्यकाय्, 18 जना मेयर आठ जना ला पोजिटिभ जुइ धुंकल नि। हजुर, हजुर। पोजिटिभ जूसां वय्‌कःपिन्सं चाहिँ आइसोलेसनय् च्वनाः चाहिँ उपचार यानाः चाहिँ ठीक जूगु दु। तर झीसं आः व मेयर ला छम्ह जक जुल, छम्ह जक जुल। आः झीसं अनौपचारिक क्षेत्रय् वनेगु जुल, व चाहिँ धायेत मतलब चाहिँ भिडभाड जूसां नं गन कार्यक्रम जुल, वने माल, बैठक जुल, वने माल। अले व योजना दय्‌के जुल धाःसा अन वने माल। वनाच्वंसां नं झीसं चाहिँ अन च्वनेगु धइगु ला आधि घण्टा, 1 घण्टा बढीमा अथे ला खः नि। मिटिङ जुल धाःसा चाहिँ 25 जना च्वय् मिटिङ जुइ मखु, सामाजिक दूरी कायम यानाः च्वनेगु जुइ। भिडभाडय् वनाच्वंसां 30 सेकेन्ड अप्वः चाहिँ त्यो मच्वनेगु किसिमं झीसं व किसिमं जोगाय् जुयाच्वनागु जुल। आः तर स्कुल खोले यायेगु धइगु ला, व ला 10 टु 4 ला जुइ जुल। 4-6 घण्टा चाहिँ छगू हे कोठाय् च्वनेमाली जुल। अन नं चाहिँ न्ह्याक्व हे धाःसां नं आः झीगु चाहिँ प्रत्येक विद्यालय चाहिँ 25 जना दरं जुल धाःसा 25 जना छगू बेन्चय् चाहिँ प्यम्ह च्वनेगु किसिमं यानाच्वंगु जुल। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व 8-6 घण्टा छथाय् च्वनेगु व आः मास्क तयाः च्वन धाःसां नं चाहिँ व गु चाहिँ व टिफिन टाइम मस्त म्हितेगु किसिमं घुलमिल जुइ, छगू हे कोठाय् च्वनेगु किसिमं, आः भेन्टिलेसन दुगु कोठा चाहिँ गुलि गुलि दु झीसं व ला सि हे स्यू। उ किसिमं जुल फुक्क रूपं स्वयेबलय् चाहिँ आः थ्व झीगु चाहिँ पूर्वाधार, स्कुलया पूर्वाधार किसिमं स्वयेबलय् नं चाहिँ थ्व स्कुल चाहिँ गु किसिमं चाय्‌केगु व झी मेयर छम्ह चाःहिउ जुइगु व विद्यार्थीतय्‌त जोखिमय् तयेगु चाहिँ व फरक खँ का। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं थुके चाहिँ व खेलाँची यायेगु चिज मखु धयाः चाहिँ झीसं व हे धयाच्वनागु दु। आः युरोपय् स्वयेगु खःसां नं, जापानय् स्वयेगु खःसां नं, चाइनाय् स्वःसां नं स्कुल धाइगु ला दकलय् लिपा चाय्‌कूगु खः। लिपा चाय्‌काः चाहिँ प्रत्येक 5000 विद्यार्थी दुसा पाँच जना जक संक्रमण खने दइबलय् चाहिँ फुक्कसित बन्द यायेगु चाहिँ झीसं व स्थिति दयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं चाहिँ विद्यार्थी मस्तय्‌त नं जोखिमय् तयेगु किसिमं चाहिँ व सुनां धाल धाःसा थः जोखिमय् च्वनेत ला ठीक जू, तर मस्तय्‌त जोखिमय् तयेगु किसिमं चाहिँ झीसं व याये मज्यू धयाः चाहिँ झीसं व हे इनाप यानाच्वनागु दु। आः थ्व स्कुल चाय्‌के मज्यू अवस्थाय् चाहिँ वैकल्पिक माध्यमं चाहिँ झीसं चाहिँ ब्वंकेगु यानाच्वंगु दु। आः थ्वया चाहिँ नगरपालिकातय्‌सं चाहिँ स्कुलतय्‌त चाहिँ गज्याःगु कथं चाहिँ ग्वाहालि यानाच्वंगु दु, विद्यार्थीतय्‌त चाहिँ गय् यानाः चाहिँ पहुँच दय्‌केगु कथं चाहिँ छुं यानाच्वंगु दु ला कि नगरपालिकापाखें नं? नगरपालिकापाखें झीसं मध्यपुर थिमि नगरपालिका हिसाबं स्वयेगु खःसा लकडाउन तसकं कडा जुइच्वंगु टाइमय् चाहिँ झीसं चाहिँ 30 वटा एपिसोड चाहिँ झीसं व अनलाइन क्लास चाहिँ चले याना बिया का। व 10 कक्षा 10 या लागि धयाः व चले याना बिया जुल। आः नं चाहिँ व विद्यार्थीतय् व झीसं जुम मिटिङ त यानाः चाहिँ भर्चुअली छ्वयेगु लागि जुल धाःसा झीसं स्कुल स्कुलय् चाहिँ वाइफाई चाहिँ जडान यानाः चाहिँ इन्टरनेटया चाहिँ झीसं सुविधा त उकथं बियाच्वनागु जुल। उ किसिमं चाहिँ शैक्षिक गतिविधि चाहिँ व यायेबलय् टिचरत चाहिँ स्कुलय् व अनलाइन क्लासया लागि वये वनेगु चाहिँ भचा भचा उ किसिमं चाहिँ झीसं गतिविधि ला यानाच्वनागु दु। तर चाहिँ खुल्ला रूपमा स्कुल खोले जुल धयाः चाहिँ औपचारिक घोषणा यानाः चाहिँ फुक्कं विद्यार्थी सःकेगु स्थिति चाहिँ आः नं व मदयाच्वंगु हे खनाच्वना का। मेयर साहब, आः झी थ्व कोरोनाया खँय् चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ आः थ्व खोपया जिं खँ वइच्वंगु दु। खोप चाहिँ आः करिब करिब चाहिँ तयार हे जुल। आः व बिउ सुरु बेलायतय् ला थौं चाहिँ स्वीकृति नं बीगु ला। आः थ्व चाहिँ नेपालय् नं चाहिँ दक्व देशय् संसारभरय् छकलं चाहिँ हयेगु घारे खँ जुयाच्वंगु दु। नेपालय् नं 20 प्रतिशत जनसंख्यात चाहिँ वइ, उया नं चाहिँ पहिला चाहिँ 9 लाख निं वइ धकाः चाहिँ छगू खँ नं वइच्वंगु दु। आः थ्व खोप सुइत बिउ धकाः, पहिला सुइत बिउ धकाः नं चाहिँ छगू कथं चाहिँ विवाद अथवा चर्चा परिचर्चा सुरु जुइधुंकूगु दु। थ्व अवस्थाय् चाहिँ सरकारं चाहिँ स्थानीय तहलिसे चाहिँ खोप गय् याना बिउ, गथे याना व्यवस्थापन याये धइगु बारे नं छुं खँ सुरु जुइधुंकूगु दु? थ्व मजूनि, थ्व खँ मजूनि, थ्व खोपया बारे छगू इन्टेलेक्चुअल डिस्कसन धाइ का। छगू बौद्धिक बहसया रूपय् जक जुयाच्वंगु दु। छगू आशाया किरण ला जागे यायेमाःगु जुल। छगू आशावादी जुइगु लागि खः। अन्तर्राष्ट्रिय रूपमा स्वयेसां नं थ्व पावर हाउस त जुल। आः थ्व चाहिँ चाइना, थ्व युरोप जुल, इङ्ल्यान्ड जुल, रसिया जुल, अमेरिका जुल, अले छगू चाहिँ जर्मनी। व न्यागू देशं चाहिँ थ्व परीक्षण यानाच्वंगु दु का। आः इमिसं नं धाइच्वंगु दु कि थ्व टेस्ट धया धाइच्वंगु दु, परीक्षण हे जुयाच्वंगु जुल। व परीक्षण यानाः चाहिँ आः गुम्हसिनं 95%, गुम्हसिनं 70% धाइच्वंगु जुल। आः तर व WHO लं चाहिँ पुष्टि रेकमेन्ड मजूनि का। थ्व पुष्टि यानाः जुल कि जक थ्व वइगु खः। आः व खोप चाहिँ अकेने चाहिँ जि चाहिँ यक्व तुरन्त हे थ्व 1 महिना हे खोप नेपालय् थ्यनी, 2 महिना हे खोप थ्यनी धइले चाहिँ थुके चाहिँ उलि विश्वास याये थाय् ला मरुनि। तैपनि गबलय् बने जुल, व बने जुइ 1-2 महिना लिपा हयेगु लागि पहल याये धया धायेत ला जिल। आः व जूलिं चाहिँ परीक्षण हे सफल मजूनि, खोप हे बने मजूनि चाहिँ सुइति सुइति ब्यू धाये थें नं तुं, थ्व खँल्हाबल्हा यायेबलय् ला झीसं थ्व नं भचा अथाय् जुइ ला धाये थें ताय्‌काच्वना। आः खोपया चाहिँ बने जुल धाःसा नं अकिं साइड इफेक्ट गुलि दु धाये थें नं गु तःधिकःपिन्त प्रयोग यायेबलय्, चिधिकःपिन्त प्रयोग यायेबलय् ला अन नं रेकमेन्ड जुइ तिनि। आः ला थ्व सरकारी स्तरं चाहिँ थ्व घोषणा मयानि, थ्व चाहिँ प्राइभेट फार्मास्युटिकल्स गु खः नि परीक्षण यानाच्वंपिन्सं थ्व बिजनेस मोटिभ रूपं चाहिँ छगू थबलय् वइ अबलय् वइ धाये थें नं तुं देश देशत चाहिँ थुथु कन्ट्री चाहिँ जिमिगु लिस्टिङय् दु, थुलि खोप निर्माण याये फइ धाये थें लागि थ्व बिजनेस मोटिभ नं अप्वः चर्चा जुइच्वंगु खः ला धाये थें जिं व ताय्‌काच्वना का। हजुर, हजुर। मेयर साहब, आः थ्व झी कोरोनाया खँ जुल, आः थ्व कोरोना छकः चाहिँ झी पिहां वयाः झी थिमि पाखे वने। आः थौंकन्हय् चाहिँ थ्व कोरोनाया नाप स्वाः जूसां नं चाहिँ थ्व कोरोना यानाः विकास निर्माणया ज्या चाहिँ गय् याये फइच्वंगु दु, मरु गय् जुयाच्वंगु दु आः? आः विकास निर्माण ला जुयाच्वंगु दु। मेमेथाय् नं जुयाच्वंगु दुसा, थ्व झी थिमि नगरपालिका स्वयेगु खःसा, मध्यपुर थिमि स्वयेगु खःसा, थ्व कोरोना कालय् नं यक्व खनेदय्‌क हे विकास निर्माण परिणाम वय्‌क हे जुइच्वंगु दु का। आः थ्व अबलय् नं लकडाउन स्थिति नं चाहिँ अथवा चाहिँ कोरोना कालय् नं चाहिँ झीसं व भतिचा व स्वास्थ्य मापदण्ड पुरा यानाः ज्यात याये फु जुल, व याना नं च्वंगु जुल। अकिं संक्रमण बढे मजुइक हे झीसं परिणाम हइच्वनागु दु। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व विकास निर्माण व थ्व कोरोनाया चाहिँ झीसं नाप नापं वनेगु किसिमं चाहिँ थ्व सचेत जुयाः विकास निर्माण चाहिँ जुया ला च्वंगु दु। तर गु किसिमं चाहिँ व सामान्य अवस्थाय् द्रुत गतिं व जुइमाः, व फुल फेजय् ला जुइ मखु। लगभग चाहिँ थ्व झीसं 40 निसें 60% बिचय् लाका उलि विकास निर्माणया ज्यात चाहिँ झीसं चाहिँ यानाच्वनागु दु। हजुर, हजुर। मेयर साहब, अले आः थ्व झी थ्व शिक्षाया खँय् नं न्हाचः नं झी येँ महानगरपालिका चाहिँ थौंकन्हय् चाहिँ नेपाल भाषा स्कुलय् चाहिँ नेपाल भाषा ब्वंकेगु थ्व असिं तयारी जुयाच्वंगु दु। अब उया लागि चाहिँ पाठ्यक्रम नं दय्‌केधुंकल। ख्वपय् नं, थिमि नं चाहिँ अझ चाहिँ छुं ब्वंकेगु, नेपाल भाषा ब्वंकेगु अझ छुं ज्या जुयाच्वंगु दु? तयारी अझ। अकिं लागि खँत जुयाच्वंगु दु। झीसं चाहिँ स्थानीय पाठ्यक्रम धयाः चाहिँ झीसं लागू नं याये धुन। थ्व चाहिँ तसकं बांलाक चले नं जुयाच्वंगु दु। मध्यपुर म्हसीका धयाः चाहिँ झीसं स्थानीय पाठ्यक्रम चाहिँ लागू यानागु जुल। आः थुकी चाहिँ झीसं 6 कक्षा चाहिँ लागू यानागु जुल। अले व 5 व 7य् नं यंकेगु धाइच्वंगु थ्व शैक्षिक सत्रय् ला व याये मफु जुल कोरोनाया कारणं। तर झीसं गु व स्थानीय पाठ्यक्रम लागू यानागु खः नि। स्थानीय पाठ्यक्रम लागू यानाबलय् छु छगू अनुभव जुल धाःसा स्थानीय पाठ्यक्रम लागू याये धुन। तर लागू यायेबलय् चाहिँ उकित व्यवस्थित रूपं ब्वंकीपिं चाहिँ शिक्षकत चाहिँ मरु जुइच्वन का छु। हजुर, हजुर। अले व मालेबलय् नं मरु, आः छम्ह शिक्षक गन चाहिँ नेवाः शिक्षक दुथाय् चाहिँ वय्‌कःपिन्सं मेमेगु स्कुलय् नं वनाः चाहिँ भोलन्टियर रूपमा याये मालाच्वंगु जुल। आः जस्तै सिथि नखःया बारे च्वये माल धाःसा, आः झीसं गैर नेवाःपिन्सं व शिक्षकपिन्सं ला मफइ जुइच्वन। आः व सिथि नखःया बारे ब्वंकेत ला छम्ह शिक्षक छगू स्कुलय् दु धाःसा, आः झीगु माला 52 वटा स्कुलय् चाःहिलेत ला थाकुइ जुल। अय्‌जूगुलिं चाहिँ शिक्षक संख्या नं मग्याःगु खनेदइच्वन। अय्‌जूगुलिं चाहिँ अखुन्हु झीसं त्रिभुवन विश्वविद्यालय नाप चाहिँ छगू मध्यपुर थिमि नगरपालिकां नं झीसं चिठी च्वयागु जुल। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व बीएड अध्यापन यायेबलय् चाहिँ नेपाल भाषा नं तयाः चाहिँ याःसा चाहिँ थन चाहिँ झीसं टिचिङ लर्निङया व्यवस्था नं मध्यपुर थिमि नगरपालिकां यानाबी धयाः धयागु जुल। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं शिक्षकत नं झीत बांलाक दत। अले जुल धाःसा चाहिँ झीसं चाहिँ थ्व स्वनिगलय् चाहिँ नेपाल भाषाया अध्ययन अध्यापन याये फु व यायेमाः धयाः ताय्‌काच्वनागु दु। अले थुकी चाहिँ जिं छलफल यानाबलय् छगू चाहिँ छु जुल धाःसा, थ्व माडेत जुल, खय्‌तय्‌सं नं चाहिँ नेपाल भाषा सय्‌केबलय् चाहिँ फाइदा जू धाःथें नं व खँ वःगु जुल। छाय्‌धाःसा स्वनिगलय् हानं ला झीसं लगभग 50% हाराहारी नेवाःतय् दइच्वंगु जुल। व्यापार व्यवसाय याःगु धइगु ला नेवाःतय्‌थाय् नं बिचय् नं खः, खय्‌तय् बिचय् नं दु। तर चाहिँ छम्ह खय् नं चाहिँ अथवा छम्ह मारवाडी नं नेवाः भाय् सल धाःसा चाहिँ व नेवाःतय्‌त चाहिँ झीसं व्यापार यायेबलय् तसकं अःपुइ जुयाच्वन, फाइदा नं यक्व दु। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व नेवाःतय्‌सं जक मखु, थ्व मेपिन्सं नं नेपाल भाषा झीसं सय्‌कल धाःसा चाहिँ थ्व लिपाया लागि नं अःपु, खँल्हाबल्हाया लागि, व जूगुलिं चाहिँ धाये व छगू आकर्षण ला दु। उ किसिमं चाहिँ झीसं व बिस्तारं चाहिँ थन नं चाहिँ थिमि नं चाहिँ झीसं नेपाल भाषा चाहिँ क्लासत चले याना वनेगु लागि चाहिँ व सम्भावना दु। झीसं अनिवार्य चाहिँ मयाःनि। काठमाडौँ महानगरपालिका अकिं सफलता जुल धाःसा चाहिँ बांलाःगु परिणाम वल धाःसा झीसं थन नं चाहिँ झीसं अनिवार्य याना यानेगु सम्भावना चाहिँ दु, व चाहिँ याये ज्यू। यक्व यक्व सुभाय् मेयर साहब, छिसं नेपाल भाषाया लागि नं उसे उलि माया क्यनादीगु याना। झीगु थ्व आः थौंयागु चाहिँ ज्याझ्वः चाहिँ क्वचायेत्यंगु जुल। थुकिया लागि चाहिँ मेयर साहबं चाहिँ थौं छुं खँ धयादी माःगु, थौं न्ह्यसः मजूगुपति छुं खँ थःगु धयादी माःगु छुं दुसा चाहिँ धयादी, जिं इनाप यानाच्वना। झीसं स्वनिगःया फुक्कसित नं थन फुक्क नेपाःमिपिन्त नं धायेमाल। आः थ्व कोरोना भचा घटे जूगु थें खने जक दु खः। थ्व कोरोनाया महामारीया सम्भावना अझ नं दनि, कोरोनाया जोखिम चाहिँ अझ नं दनि। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं कोरोना खनाः यक्व हे ग्यानाः जक नं मखु। कोरोना धइगु चाहिँ छुं हे मखु धइगु चाहिँ नं मखु, लापरवाही नं मखु। सतर्क व सचेत जुयाः चाहिँ झीगु गतिविधि याये नु। आः थ्व चाहिँ चिकुया कारणं चाहिँ मस्त व झीसं 60 वर्ष च्वय्‌पुं बुराबुरीपिं, झी मांबापुं, अजा अजिपिन्त चाहिँ यक्व हेरबिचार यायेमाःगुलिं चाहिँ झीगु कारणं चाहिँ वय्‌कःपिन्त संक्रमण मजुइमा धयाः चाहिँ ख्याल तयेमाः। अकिं चाहिँ गु स्वास्थ्य मापदण्ड चाहिँ झीसं पालन यायेमाः। अझ नं चाहिँ लापरवाही मयासें आः गु झीसं मास्क तयेगुपति जुल, मास्क प्रयोग यायेगु जुल, अले झीसं सामाजिक दूरी कायम यायेगु, व चाहिँ झीसं साबुन पानी लखं चाहिँ ल्हाः सिलेगु व सेनिटाइज यायेगु, व चाहिँ गन उपलब्ध जुल, व त्वःहे मत्वःते चाहिँ जुइमाः। अले पिने चाहिँ झी छेँनं पिहां वना वयेबलय् चाहिँ छेँ दुहां वने न्ह्यः चाहिँ दुहां वने धुनसां नं तुं मस्त व परिवार नाप घुलमिल जुये न्ह्यः चाहिँ झीसं चाहिँ व सतय् चाहिँ थ्व छुट्टै किसिमं व्यवस्थापन यानाः चाहिँ झीसं साबुनं ल्हाः सिलाः जक छेँय् व घुलमिल जुये जुल धाःसा उकिं नं चाहिँ संक्रमण चाहिँ नियन्त्रण याइ, उकिं नं रोकथाम याइ, उकिया लागि चाहिँ भचा सतर्क जुयाः चाहिँ व्यवहार यानादीत चाहिँ इनाप यानाच्वनासा। आः थ्व अन्तिमय् चाहिँ छु धायेत ला, आः थ्व मंसिर महिना चाहिँ तसकं हे भ्वय् बी जुलिं चाहिँ भ्वय्‌लय् चाहिँ बः याना मदीत नं इनाप यानाच्वना। आः छगू ला भ्वय् मजू, व ब्याहा, बिहे बारी ब्याहा याः, व ब्याहा छेँ अयो मयासें मगाः, सामाजिक संस्कार जूगुलिं चाहिँ व चाहिँ यानादिसां नं सुरक्षित जुयाः यायेमाल। तर अकिं चाहिँ तामझाम यानाः यक्वसित भ्वय् सःतेगु चिज व नं यानादी मजिल। भ्वय् सया सःतल धाःसा नं चाहिँ वने हे माः धयाः चाहिँ बः यानाः चाहिँ वनेगु नं यानादी मदीत चाहिँ व इनाप याना। झी फुक्कं जोगय् जोगय् जुयाः चाहिँ जुल धाःसा मेगु रमझम याःगु ला दया दनि धाये थें नं तुं थ्व चाहिँ इनाप याये चाहे जू। सुभाय् मेयर साहब, यक्व यक्व सुभाय्, छिं चाहिँ थ्व व्यस्त इलय् नं जिमित ई बियादिल। यक्व यक्व सुभाय्। वय्‌कः मध्यपुर थिमि नगरपालिकाया मेयर लिसें उपत्यका नगरपालिका फोरमया सचिव नं खः। अथे थ्व ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। लिसें नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया सचेतना कवःपाखें न्ह्याका वयाच्वनागु थ्व ज्याझ्वः निंतिं ग्वाहालि यानादीपिं कवःया संयोजक प्रजित शाक्य, लिसें दुजःपिं मिना बज्राचार्य, रचना श्रेष्ठ, हसना लवजु, अनुप प्रधान व दबूया केन्द्रीय नायः सुरजवीर बज्राचार्ययात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। आः जि ज्याझ्वः न्ह्याकामि व सचेतना कवःया दुजः तेजनारायण महर्जनयात नं बिदा बियादिसँ। सुभाय्। सुभाय्।